उहें लोकसभा चुनाव के पहिली नक्सली मन अपन नापाक मंसूबा ला अंजाम देहे बर शुरू कर दिए हे। धमतरी के बोरई थाना के चमेदा गांव के पास सालेभाट के जंगल म घात लगाए नक्सली मन पुलिस के सर्चिंग टीम ऊपर हमला कर दिन। ए हमला म सीआरपीएफ 211 बटालियन के हेड कांस्टेबल हरीश चंद्रपाल शहीद हो गए हे। वहीं कांस्टेबल सुधीर कुमार घायल होए हे। फिलहाल शहीद के शव अउ घायल जवान ला अलग-अलग एम्बुलेंस ले रायपुर रवाना कर दिए गए हे। धमतरी पुलिस ह कुछ दिन पहिली ही सीता नदी एरिया के 6 लाख के इनामी नक्सली कमांडर अजीत मोडियाम सहित दू नक्सली मन ला गिरफ्तार करे रहिस। एकर बाद से नक्सली मन बौखलाए रहिस हे, काबर कि नक्सली मन चुनाव के बहिष्कार के बात करे रहिन। चुनाव म नक्सली मन खलल डाल सकत हे, ए बात के अंदाजा पुलिस ला पहिली ले रहिस। एकर बर लगातार सर्चिंग चलत रहिस हे। आज सुबह 5 बजे लगभग खल्लारी थाना से 3 किलोमीटर दूर साल्हेभाट गांव के आसपास नक्सली पार्टी एवं सीआरपीएफ बोरई की टीम के बीच में एक्सचेंज ऑफ फायर हुआ, जिसमें सीआरपीएफ के हेड कांस्टेबल हरीश चंद्र पॉल शहीद हो गए हैं एवं एक अन्य कांस्टेबल हैं सुधीर, जिनके पैर में चोट लगी है, वो अभी खतरे से बाहर हैं। शहीद के शव को पोस्टमार्टम और अन्य कार्यवाही के लिए रायपुर रवाना किया गया है। सर, ये फायर की मुठभेड़ कितनी देर चली, कितने राउंड चले, क्या नक्सलियों के भी मारे जाने की खबर है? अभी पूरी जानकारी नहीं मिल पाई है, वहाँ पे पुलिस की टीम सर्चिंग कर रही है। आगे जैसे ही मिलेगी आपको बताया जाएगा। सर, ये क्या एम्बुशिंग था, पहले से जवानों को गलत सूचना देके फंसाने का जो नक्सलियों ने? अभी ऐसी कोई जानकारी नहीं मिली। 5 अप्रैल के सुबेरे करीब 4:30 बजे सर्चिंग दल नक्सली मन के एम्बुश म फंस गिन। सर्चिंग टीम म शामिल 45 जवान मन ऊपर नक्सली मन अचानक अंधाधुंध फायरिंग शुरू कर दिस। जवान मन भी जवाबी फायरिंग करत हुए पोजीशन लिस। फिर हेड कांस्टेबल हरीश चंद्र के राइफल के मैगजीन अचानक खाली हो गइस। यही बीच नक्सली मन ओला अपन निशाना बना लिन। जवान मन भी नक्सली मन ला मुंहतोड़ जवाब दिन। नक्सली मन अपन आप ला कमजोर पड़त देख भाग गइन। आप मन ला बता देन कि 2009 म ए इलाका के रिसगांव म एक बड़े नक्सली हमला होए रहिस, जेमा 13 जवान शहीद हो गे रहिन। अब ए घटना ले तय हे कि नक्सली मन चुनाव म गड़बड़ी करे के तैयारी म हवय। पुलिस के सामने ये चुनौती हे कि वो नक्सली मन के मंसूबा ला नाकाम कर निष्पक्ष अउ निर्भीक चुनाव करा पाए। धमतरी ले देवेंद्र मिश्रा के रिपोर्ट।